का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है मैं जावत हूँ बाबू, टाइम अब जाके फोन कर दे। हाँ। खबर के अनुसार, आईईडी ब्लास्ट के बाद नक्सलियों ने जवानों पर फायरिंग भी की। घायल जवानों को बीजापुर के अस्पताल में भर्ती कराया गया है। तीन की हालत नाजुक है। इससे पहले सोमवार को ही महादेव घाट में नक्सलियों ने सीरियल ब्लास्ट किया। इस वारदात में सीआरपीएफ का एक जवान घायल हो गया। जय हिंद सर। जय हिंद। सुनो दौलत। जी सर। ते बोलत रहे हच कि मोला एक महीना के छुट्टी चाहिए ऐसे करके, तो मुश्किल से एक हफ्ते के छुट्टी के उपाय मतलब मिल पाए हवय तोला। तो अब ते घर जाऊँ बोलत हस, तो खुशी से अपन जाओ घर, और जैसे ही तोर छुट्टी खत्म होही तो ड्यूटी में ते तुरंत वापस तोला होही बोला। जी सर। ठीक है, तो अपन खुशी से मस्त जाओ घर और घर परिवार से आप मिल के आ जाओ। जी सर। ठीक। और दौलत, अपना आधार कार्ड दे देना मुझे। जी सर। दौलत, दौलत, कहाँ रुक गए? जी सर, ये लीजिए। ठीक है दौलत, जाओ। जी सर, जय हिंद। जय हिंद। फौजी वीर हिंदुस्तान का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है ठान। फौजी वीर हिंदुस्तान का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है ठान। बेटा बच्चों का खेल नहीं, फौज है ये, जी तोड़ है मेहनत नहीं, मौज है ये। लड़ते हैं जंग हर दिन रोज है ये, फुल जोश का हाई डोज है ये। चले फौजी सीना तान के, सर पे है कफन ये बांध के। एक तिरंगा दूसरा फौजी, पहचान है देश की शान के। भारत माँ के लाडले, दिखे दुश्मन उसको गाड़ दे। जिद पे जो अड़ जाए ये, दुश्मन की ये फाड़ दे। बेटा हाथ में इसके असला, सुलझा देता है हर मसला। बस है आगे बढ़ना, ना पीछे हटना, ज्ञान न ज्यादा झाड़ दे। फौजी वीर हिंदुस्तान का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है ठान। पंप ला का होगे गा? दवाई छींचहूं कथंव त ये हारे नहीं देथे। का होगे एला? फोन ले देखंव एला। कोई गाड़ी वाला नहीं है। अरे, रुक भाई, रुक। कहाँ जात हस यार? ये खेत डहर गे रहेंव भाई। अच्छा, चल ना, घरे को जात हस का? हाँ, चल ना, तो चल। छुट्टी उट्टी में आत हस का? हाँ यार, बिकट दिन बाद मिलिस। ले चल भाई। हाँ। अरे, तो कतका याद करे हँव यार। चल, अब मैं तैयार हो जात हँव, तब हम घूमे बर जाबो। ठीक। कोन हस तैं? कोन हस? कोन हस तैं, बताबे? कोन हरस? नहीं जानिस? तैं हरस जी? का? ले बइठ, बइठ, मैं पानी लेके आत हंव। अरे पानी नहीं, छोड़, तैं बइठ। ले तो पाँव परत हंव। खुश रहो। कतका दिन बाद मिले, चल आ बइठ। मैं तोर बर कुछ लाए हंव। का लाए हस? देखा। कोई दिक्कत थोड़ी होइस हे यार? नहीं, कोई दिक्कत नहीं होइस हे। ये दे, तोर बर एकर का जरूरत रहिस जी? अरे, कइसे नहीं, रखे रही ना। अतका दिन बाद आए हंव, तो कइसे जरूरत नहीं पड़ही? अब बाबू कहाँ हे? बाबू ना ओती बारी साइड हे, दवाई छींचत हे। हाँ। हाँ। तो मैं तोर बर कुछ लाए हंव, ओहू ल दे देत हंव। ठीक? ले ठीक हे, मैं चाय बनात हंव तोर बर। हाँ। हाँ। चलो, बाबू दे। बाबू। अरे बेटा, तैं? पाँव परत हंव गा। अरे, एखर जरूरत नहीं हे बेटा, गले मिल, गले मिल। अरे, तोला पूरा देश, पूरा गांव ला नाज हे बेटा। हाँ बाबू। ए बाबू, तोर बर कुछ सामान लाए हंव। अरे, एखर का जरूरत हे बेटा? ले ना, कइसे नहीं जरूरत पड़ही गा? आए में सफर में कोई परेशानी थोड़े होइस हे? कोई नहीं, मस्त आए हंव मैं। बढ़िया हे ना? हाँ। ले चल, अउ देश ओती बर सब बढ़िया हे? हाँ, पूरा बढ़िया हे। हाँ। तो ड्यूटी पानी? हाँ, मस्त चलत हे। बढ़िया हे ना? हाँ। चल, बहुत बहुत गांव वाला मन बहुत तारीफ करथे बेटा, बहुत बड़े नाम रोशन करे हे मोर अउ मोर पूरा देश के नाम रोशन करे हे। चल ना बाबू, त अंदर जाबो। हाँ। हाँ, कतेक काम करबो? दवाई छींचत रहे हंव। हाँ, हाँ। हाँ। ले चल, ले। अंदर जाबो। बइठ, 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 बइठ। हाँ बाबू। बड़ खुशी लागिस बेटा। त घर में सब बढ़िया हे गा? एकदम सब बढ़िया हे। हाँ। अउ गांव वाला मन बहुत तारीफ करथे। हाँ। तोर नाम लेके ना मोर पूरा सीना गदगद हो गे हे। अउ बड़ दिन बाद आए हस ना, तो थोड़ा बहुत पार्टी बनत हे। तो मैं हर मार्केट जावत हंव। हाँ। अउ कुछ बढ़िया से लेके आवत हंव। हाँ। है ना? हाँ। तब तक तैं आराम कर, हाँ। मैं हर सामान लेके आवत हंव। हाँ बाबू। अरे का करे? आगे जी। हाँ, ये चाय। भारी जल्दी बना दे। लेकिन मस्त चाय बनाथे। फोन आथे जी, धर तो, धर तो। नहीं, तहूँ कइसे करथस एकदम जी? कस के जरा दिए। जर गे का जी? त? मैं मजाक करत रहेंव जी। ले जी, आजकल अब नहीं सह सके तैं। ले पी चाय। हाँ। तो का करबे त? काम कर। काम करबे। ले ना पी, हाँ कि हंस देच रहिबे। हाँ। कइसना लगत हे? मस्त। ले जी, त चाय पी, मैं रोटी बना देथंव दू चार ठन। हाँ। ले ना जी, रोज रोज तहीं से बनात रहिथस। ले, आज मैं बनात हंव। तहीं कारण तैं काम ला करहूँ कि रुक चंदवा तोर बात हो। काय है ना? रुक चंदवा तोर बात। थकासी लगे दादा रे, पसीना देख तो। तभे कहिथंव अतना मत दौड़े कर। एक तो कतना गर्मी। अतका मया करथस जी तैं मोर ले। तब तोर बर नहीं करहूँ त अउ काखर बर करहूँ जी? एक तो ड्यूटी ले अतना दिन बाद घर आथस, हफ्ता भर म चल दूँ बोलथस। महूँ समझत हंव जी, जतका मोर जरूरत तोला हे ना, ओकर से भी ज्यादा मोर जरूरत देश ला हवय। तो मोला दूनों कोत ला देखे लगथे। अब इसनहा मुंह मत लटका, दू चार दिन बर आए हन, मस्त घूमबो फिरबो, ठीक हे? हाँ। तैं ज्यादा उदास मत होय कर जी। त कइसे करहूँ जी, तोर बिना तो मन भी नहीं लगय ना घर म। अब तैं इसनहा उदास रहिबे, त तहीं बता, मैं ड्यूटी का ठीक से कर पाहाँ? महूँ ला तो हर समय याद आते रही तोर। बहू, ये ले सामान लेके आए हंव, ये ले बना रहा। हाँ। हाँ। बैठ बाबू। हाँ। तो खेत खार बढ़िया हवय गा? हाँ, खेत खार ठीक हे, बनिहार मन जावत हे। हाँ। अउ दवाई पानी जो भी सिंचाई उचाई करे हे। हाँ। तो चार झी बनिहार मन गए हे। हाँ। अउ गा, इसने बनिहार मन ला लेग जाय कर, अकेला मत कमाय कर। कतेक दिन ले करबे तहूँ हा? हाँ, बनिहार मन ला जोंग के आए हंव, अउ तभो ले जाए के देखे ताके बर लगथे, का का करत हे बनिहार मन, देख रेख तो करे च ले लगथे। हाँ। अउ का हे ना, बनिहार मन बनिहारे, तो जाए के थोड़ा बहुत बुता जोंगे लगथे, ये बुता ला करना हे, तो हिसाब से मन करथे। तभो सब्बो काम ला बनिहार मन ला दे दे कर, तैं जादा हकर हकर मत करे कर। शरीर ला तको देखे लगथे। तो कइसे करंव अब? हैं, थोड़ा बहुत तो चिंता रहिबे करथे। अब बनिहार हे, बनिहारेच हे। बनिहार के भरोसा म छोड़ दूहूँ, तो मन बइठे रहि जाही कि किसान हर तो नइ आवत हे कहिके। तो जाए च ला लगथे। कम से कम जाए के डोलिया म बइठे रहो। तो वही हे। अब तैं बता, तोर ओती बर कइसन हे हाल चाल हे? मोर ओती बढ़िया हे गा। जादा खतरा थोड़े हे ओती बर। ओती बर कभू कभू हवय। हाँ, मोला बहुत चिंता लगे रहिथे बेटा, का हे, बतावत रहिथे कोनो कोनो के बहुत खतरा रहिथे अउ नक्सलाइट रहिथे बहुत, तो अइसे के बताथे ना, तो कभू कभू डर लगथे, चिंता लगत रहिथे। तो सब तो ओती बर बढ़िया हे ना? हाँ, ओती बढ़िया हे। वो का हे, कभू कभू बस नक्सलाइट वाला मन हमला करथे। हाँ, बाकी टाइम हमन मस्त मौज करथन। हाँ। नहीं बेटा, बहुत नाज हे मोला के कम से कम गांव के नाम होथे कि तोर बेटा ह ना बहुत अच्छा देश के सेवा करत हे, इसलिए ना तो गदगद हो जाथे बेटा। हाँ बाबू, बस तुम्हरे आशीर्वाद आय गा। तुमन अगर पढ़ातेव लिखातेव नहीं, ये काबिल नहीं बनातेव, तो मैं कहाँ ये सब ला हासिल कर पातेंव? हाँ, लेकिन ये चीज कभू कभू चिंता लगथे, एक झी बेटा हे, अउ कुछ हो जाही तो मोर का होही, अइसे करके चिंता सोचत रहथंव। तो ए दारी बने लंबा छुट्टी मिलिस बेटा? कहाँ बाबू, मैं एक महीना सोचे रहेंव, हाँ। लेकिन सरकारी, मतलब एमा ना एके हफ्ता बस के दिस हे ओमन। हाँ। अउ मैं तो बने एक महीना के सोचे रहेंव। अउ का हे, 15 अगस्त आने वाला हे ना। बहुत सोच रहे हन बने लंबा छुट्टी में ए दारी आही कहिके। अउ का हे, 15 अगस्त म नेता मन के अपन सफर चलत रहिथे, तेमा उंकर ऊपर जादा खतरा रहिथे नक्सलाइट मन के। हाँ। हाँ, तेकर कारण हमन ला ये सब ला देखे लगथे। ते दरी हो सकी त मैं जल्दी भी चल सकथंव अउ, हाँ, अउ टाइम तक भी रुक सकथे। अभी कुछ कहे नहीं जा सके। सोचे रहे यार, बने लंबा छुट्टी में आही तो खेती किसानी ल थोड़ा बहुत जा भाग दौड़ कर ले कहिके। का हे, मोरो थोड़ा सा तबीयत पानी ह ठीक नहीं रहे। अब उम्र तो ये है ना, अब बढ़ते जा रहे हैं। तो वही है, अब ठीक है, जे दिन की छुट्टी मिले है, बढ़िया से रहो, बढ़िया खा पी, है ना। अब कै दिन की छुट्टी, एक हफ्ता के हे कथे, हाँ। एक हफ्ता बढ़िया गाँव में घूम ले। हाँ। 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 तो जांव खेत कती, महूँ बनिहार मन के देख के आ जांव। कतेक ल तहूँ खेत जाबे बाबू, अब मैं आ गेंव ना, तब तैं मस्त आराम कर, मैं थोड़ा बाद में चल रहा, ठीक है? तो अइसे करत हंव, तब तक मैं नहा धो लेवत हंव। हाँ, ले ठीक, हाँ। उतना टाइम मोला परेशान करिस चंदवा ह, अब रुक जा, मैं अउ परेशान करत हंव। आ! ई दई! का होगे, का होगे जी, देखा? बड़े जन कटा गे जी, एकदम जोर से पिरात हे। डॉक्टर ला बुलाओं का? नहीं, नहीं। तो देख के नहीं काट सकत हूँ, हाँ। अब देख के काटत रहूं जी, हंसिया धार हे ना एकदम। अतेक जल्दीबाजी करे का जरूरत हे? देखा, देखा, जोर से कटे का? कइसे लगिस मोर मजाक, हाँ? त मन कइसे उतना टाइम मजाक करत रहिस, हाँ? कहूँ एकदम डरवा डरथे जी। अब त उतना टाइम मोर हाथ ला जरो हस त, अब अच्छा लगिस, मैं करे मजाक? चले चुपचाप काट, भारी डरवाथस तहूँ, हम मजाक करे ये बने हैं। अरे अब रोए का जरूरत हे? चल। चल जाओ ती। हाँ। का करत हस जी? कंघी करत हूँ, का करत हूँ? देखा मैं बनात हूँ। आथे तोला? त जी। एकदम कुछ भी मत बना देबे भाई। हाँ। और सुन ना जी। काय? अच्छा सावन के महीना हे। हाँ। त कल जुहर एकदम मतलब मस्त तैयार होके रहिबे। काली बाबा धाम जाबो, ठीक हे, घूमे बर? हाँ। हाँ। बना डरेस? हाँ, बन गे। देख आथे कि नहीं त ददा, आय बाय मत बना देबे। बन तो गे जी। देखा। देख। कइसे होगे? कुछू नइ होय, बने हे अच्छा एकदम। त ए चंगा मन धीन भटकथे। भूरी, जल्दी कर ना जी। हाँ, ये दे, आत हूँ जी। हाँ, ले जल्दी आ। हाँ। कइसे लगत हे जी? एकदम परेतिन कस दिखत हे जी। अरे, उदास हो गेस का? अरे, मजाक करत रहेंव जी, मस्त लगत। कोन मजाक करथे एकदम? अरे, चल। अच्छा दिखत हे ना? हाँ, चल, ज्यादा टाइम होत हे, चल जल्दी जाबो। जी, जल्दी जाबो। हाँ। कर्नल के फोन हे जी। जय हिंद सर। जय हिंद। जवान, हमर कैंप में हमला हो गे हे, तो तुरंत आना पड़ही। जी सर। जल्दी आओ। अब फिर तैं कइसे उदास हो गे जी? तोला तो मैं पहले ही बताय रहेंव ना, मोर कामे उसने हरे। आज बस मत जान जी, कैंसिल कर दे। नहीं जी, इसना नहीं कर सकंव, मोर नौकरी के सवाल हरे, तहूँ जानत हस ना। मोर वैसे भी तोर ले ज्यादा जरूरत मोर देश के हवय जी, तहूँ समझ ना। चल तब मोला जाय लगही। भूरी, इसना मत कर ना। त फिर कइसे करत हस जी? मैं तोला पहिली ही बताय हंव जी, तोर ले ज्यादा जरूरत हमर ये देश ले हवय मोर, जानत हस ना? काबर कि हमन सैनिक मन ह वो बॉर्डर म जाके रहिथन, तभे देश के जेन नागरिक मन हे, हमन बॉर्डर म जाके सबके ऊपर निगरानी करथन अउ हमर देश ल बचाए के कोशिश करथन। ओकरे कारण ये देश के जेन नागरिक मन हे, तेन मन चैन से अपन नींद ल पूरा करथे। अउ तैं ह इसने करबे, अउ तोर जैसे देख, अगर सबो सैनिक के बीवी मन ह तो इसने करही, त कोनो फौज म जा सकही का? तहीं बता जी। हाँ जी, तैं सही कहत हस, देश ला तो जरूरत हवय। ये होइस ना फौजी के बीवी। चल, तैं इसने रहे कर ना, ठीक है। चल, अब महूँ निकले लगही जी, चल तैयारी कर। हाँ। चल जी, अब मैं जात। हाँ, अब जाए लगही। ठीक है। ये अपन अच्छा से ख्याल रखबे, ठीक है? चल, निकलो। हाँ। बाबू, ले मैं जावत हूँ। ले अपन ख्याल रखबे बेटा। हाँ। ले मैं जावत हूँ बाबू, टाइम। जाए फोन कर। हाँ। जी 24/7 खड़ा है सीना ठोक, हाँ। मैं तो सिविलियन, मुझको क्या करना, फौजी को ही तो है मरना। खड़ा है फौजी। फौजी सरहद पे बेटा, तभी है तुझको किसी का डरना। फौजी वीर हिंदुस्तान का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है ठानता। फौजी वीर हिंदुस्तान का, ये अंत है शैतान का, इसे कोई ना कभी रोक सके, ये करता जो है ठानता। नक्सलियों ने सोमवार को छत्तीसगढ़ के बीजापुर में कुटरू और फरीसगढ़ के बीच जवानों से भरी बस को आईईडी ब्लास्ट से उड़ा दिया। इस घटना में दो जवान शहीद हो गए, जबकि छह घायल। बड़ी बात यह है कि जिस जगह वारदात हुई, वहां से करीब 65 किलोमीटर दूर 14 अप्रैल को प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की रैली प्रस्तावित है। वारदात के बाद सुरक्षा एजेंसी की नींद उड़ी। खबर के अनुसार, आईईडी ब्लास्ट के बाद नक्सलियों ने जवानों पर फायरिंग की। घायल जवानों को बीजापुर के अस्पताल में भर्ती कराया गया है। तीन की हालत नाजुक है।